ओझड़ झलते मारू बेला जिथे ॼालण आई हू जिस कधीनू ड्राह हमेशा ओ ड्रठी कल ढाई हू नहीं जिन्हांदी वही सिरांदी ओ सुख नहीं सोंदे राही हू रेत ते पानी जिथे होवन इकट्ठे बाहू उथे बनी नहीं बझदी काई हू। तर्जुमो ही फ़ानी जहान जिते असी ज़िंदगी गुज़ारे रहा आहियूं सो सुनसान ऐं ख़तरनाक ॿेले जे मिसाल आहे। ज़िंदगी दरिया जे किनारे जे मिसाल आहे जंहिंखे हमेशह ड्रहण जो ख़तरो आहे। अॼु न त सुभाणे ज़रूरु ड्रहंदी। ॼण माण्हुनि जे सेरांदीअ खां नए वहंदी हुजे उहे सुख ऐं आराम सां कीअं सुम्ही सघनि था। ऐं बाहू जिते वारी ऐं पाणी गॾु हुजनि त उते बना या बंदि ॿधणु नामुमकिन आहे। सुभान अल्लाह।